बुरा संकल्प भीतर आया तो मानो शत्रु ने डेरा बनाया है। क्यों? आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 4 दिसंबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है डाका डालने न दो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि प्रथम संकल्प शुद्ध रखो। कोई भी बुरा संकल्प भीतर आया तो मानो शत्रु ने अपना डेरा जमाया, उसे भीतर मन मंदिर में आने न दो, नहीं तो अवसर पाकर डाका डालकर लूटकर भिखारी बना देगा। अतः आरंभ से ही सावधान हो। हर समय छोटे बच्चे की तरह उस पर चौकसी रखो। कभी अशुभ वचन मुंह से न निकालो। अशुभ बोल निकालने से बुद्धि मलिन होती है। मन पर अज्ञान के पर्दे चढ़े हुए हैं। एक मल, दूसरा विक्षेप और तीसरा आवरण यही दूर करने हैं। तत्पश्चात मन निर्मल होगा। जय राम जी की। सच पूछो तो जैसा बन रहा है वैसा ठीक है। हम अपनी कोई कल्पना न करें, बस अपनी भलाई के लिए और दूसरों की भलाई के लिए प्रयत्न करते रहें। जय राम जी की। तारीख़ 4 डिसम्बर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे दाड़ो हणण न ॾियो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त पहिरियां ई संकल्प शुद्ध रखो। को बि बुरो संकल्प अंदरि आयो त माना दुश्मन पंहिंजो देरो जमायो, उनखे अंदरि मन मंदर में अचणु न ॾियो, न त वज पाए दाड़ो हणी फुरे फ़क़ीर करे वेंदो। तंहिं करे कचीअ खां सावधान रहो। हर वक़्तु नंढे ॿार वांगुरु उत्सचारी रहो। कॾहिं बि अशुभ ॿोल वात मां न कढो। अशुभ ॿोल कढण करे बुद्धि मलिन थिए थी। मन ते अज्ञान जा पर्दा चढ़ियल आहिनि। पहिरियों मन, ॿियो विखेप ऐं टियों आवरण, इहे टेई दूर करणा आहिनि, पोइ मन निर्मल थींदो। जय राम जी की। जीअं थी रहियो आहे सही आहे। असां पंहिंजी कल्पना न करियूं, सिर्फ़ु ॿियनि जी ऐं पंहिंजी भलाईअ लाइ कोशिश कंदा रहूं। जय राम जी की। हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल, हो मुंहिंजा साईं। हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। हो मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल, हो मुंहिंजा साईं। तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो जी हो, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल,।